हजरत सलमान फारसी हिकड़ो दर्शन कयो पक थी वियस त हा इहो ही महबूब हाणे पक थी वियस त बस मंजिल ते पहुची वयो हां कम बाग में कंदो आ दिल यार वट ॾिसंदो ही कॾहिं तो भी दिल फासाई हूंदी हाणे मस्जिद जो कख थियो हुई त मिड़ई खैरा कॾहिं न कॾहिं तटकाई हूंदी कदर हुंदी त जॾहिं दुनिया जे बेवफा कैसा दिल अटकदी आ त मानी भी ज़हर हुंदी आ अबो अम्मा जन जन्म ॾिनो उहे भी न वणंदा आहिनि छो त कंहिं बेवफा सां दिल लगी जॾहिं बेवफा सां तुंहिंजो पेच पइजी वेंदो आ त तोखे सॼी दुनिया बाक़ी ज़हर थी लॻंदी आ सच भी तोखे ज़हर थी लॻंदो आ पर मां तोखां थो पुछां जॾहिं न कंहिंजो मदीने वारे घोट सां प्यार थी वञे ॿुधाए तो लाइ दुनिया ज़हर हूंदी या न हूंदी दुनिया ज़हर थी वेंदी आ छो त दुनिया जो 99 मिंट तोखे पठीअ में साड़ींदो पर मुंहिंजो आका ओ आ जंहिंसां तूं हिकिड़ो दफ़ो प्यार कंदे क़यामत ताईं जो ज़िम्मो मुंहिंजो महबूब खणी छॾींदो उन सलमान सुहणे वेठो बाग में आ पर दिल काथे अचो महबूब जे दरबार में आ वेठो बाग में आ दिल महबूब जे दरबार में आ कम बाग में करे मालिक सद करे अचानक छिरक चवे छिरक दई चवे जी चवे मालिक शक जे थो ऐ सलमान कम त सदाई कंदो हुए पर हाणे कम त करी थो लगे इए तो जिस्म तो जो हितड़े आ दिलड़ी कह बेहद अटकाए छड़ी थई अल्लाह ओला नबी महेसर जा ॾाढा शेर हन ॾाढा शेर हन दिल जे बारे में पर अॼु गुलाम नबी महेसर के छॾे करे तोखे सचल साईं जो शेर थो कंहिंजो शेर जेॾी महिल न सलमान के मालिक सॾ करे ऐं सलमान छिरक भरे जवाब ॾे ऐं मालिक चवेसि ऐं सलमान कम त बेशक भलो थो पियो करे पर लगे तो तुंहिंजी दिल किथे ॿिए हंधि अटकिजी वई आहे तुंहिंजूं अखिड़ियूं काथे ॿिए हंधि अटकिजी वयूं आहिनि भला पहिरीं गुलाम नबी महेसर मता दुख थी वञे पोइ सचल साईं चवे थो अखिड़ियूं खे कया छा मां जो कलूर करे आयूं महबूब ॾिसी दिल खे मजबूर करे आयूं अखिड़ियों खे कया छा मां जो कलूर करे आयूं महबूब ॾिसी दिल खे मजबूर करे बिया कहीं भी बीमारी जो बीमार बची सकंदो पर अखिड़ियुनि जो सटियल असली वरी सैन अची सघंदो सब ऐश ॾई हिकिड़ो हथ सूर करे आयूं महबूब ॾिसी दिल खे मजबूर करे अज़ीज़ाने मन अड़खुट शेर अड़खुट 30 पारा रब जा क़ुरान जा सीने में रातियों गुज़री वञनि मुंहिंजे मुस्तफ़ा जो शान किथों खुटंदो छो त ढायूं न ढापन पसण सां पिरी वसन ऐं वेसन दिहाड़ी ॾिसण लाइ ॾिसी आयूं पोइ बि तलाशूं कनि लतीफ़ सरकार फरमायो न वसन ऐं वेसन दिहाड़ी ॾिसण लाइ ॾिसी आयूं पोइ बि तलाशूं कनि ढापियूं न ढापन पसण मझां पिरी ये अख उहा है न जेका महबूब जो जॾहिं दीदार कहिड़ो क्योंकि पीरीअ जे प्यार जो जेके ॻाल्हियूं आहिनि न आशिक जे कन ते ॻाल्हि पुछंदी आहे अंदरों दीदार पियो हलंदो आहे
इहो त मज़ो। बहरहाल मुंहिंजा दोस्त ॻाल्हि तवील थी वेंदी। सुणे सलमान मुंहिंजा दोस्त हिकिड़ो शर्त पूरो थी वियो, हाणे ॿियो शर्त पूरो करण जे लाइ हुन मुंहिंजा दोस्त ईसाई पादरी जी ॻाल्हि खे मुकमिल करण लाइ मालिक खे चवे थो मां पंहिंजे दोस्त खे कुझु तोहफ़ो ॾियण थो चाहियां, मुंहिंजी पघार कटे छॾिजां, मूंखे हिकिड़ियूं ॿ छा चवंदा आहिनि ॿुथरियूं छा उहे खजीअ जूं ॾे। मालिक चयो तूं ईअं ई खणी वञ, चवे थो ईअं न, मुंहिंजे पैसनि मां कटे छॾिजां। खणी महबूब जे दरबार में पहुची अर्ज़ थो करे त ज़कात जो माल या सदके जो माल खणी आयो हां। मुंहिंजे मुस्तफ़ा निहारियो, मुंहिंजे महबूब मुरकियो, मुरकी करे फरमायो न न न न, सदके जो माल ज़कात जो माल मां मुस्तफ़ा ला हराम, अञा जेको चाही तो उहो पूरो करे वठ, बाक़ी कचहरियूं पोइ कंदासीं। सलमान जे अंदर में युकीरा ॿ ॻाल्हियूं पूरियूं थी वयूं। हाणे टी ॻाल्हि नबूवत वारी मुहर कीअं ॾिसे। मुंहिंजा दोस्त रोज़ पंधड़ो पियो करे, मुंहिंजे करीम रब जे कुदरत सहाबी कह रसूल जो इंतकाल थी वियो, दुनिया छॾे वियो। अॼु मुंहिंजो करीम आका, वाह मुंहिंजा करीम आका, प्यार मुंहिंजे मुस्तफ़ा जो निहार, ग़ुलामनि खे क़बर में पाण मुस्तफ़ा लाहींदो। ॿिया नौकर ग़ुलाम कोन हा जवाब ॾे। हबीब पाण छो क़बर में लही आई, उन साहबी खे लाहींदा हा, ग़ुलामनि खे मैसेज ॾींदा हा त यादि रखो हर क़बर में मां ईंदोमांव ज़रूर, हर क़बर में मां मुस्तफ़ा ईंदो साव ज़रूर। वो ख़ुदा जी मर्ज़ी आहे, जे मां मुस्तफ़ा खे सुञातव त जन्नत मिलंदी आहे हशर जे मैदान खां पोइ, पर जे क़बर में न मां मुस्तफ़ा के सुञातई त उते ई जन्नत जी दरी खुली मिलंदई। वेठो ठठ कजा जड़े वणई मर्तबे फिक्र जे मौलवीअ खां पुछ, इहो ई जवाब ॾींदो। फ़र्क़ एतिरो आहे, क़ुरान क़बर में बेशक चो बेशक ईंदो, रोज़ो ईंदो, ज़कात ईंदी, हज ईंदो, तमामु नेकियूं ईंदियूं, पर ख़ुदा जे वास्ते हिन सजण साईं जे दरड़े जे अदना ग़ुलाम खे हिकिड़ो जवाब ॾे। निमाज़ क़बर में ईंदी ज़रूर, पर ॿुधा सूरत कहिड़ीअ में ईंदी? जवाब सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह। सोचो भी इहो सवाल पक्को कयो, पुछण वारे खां पुछ, जो निमाज़ क़बर में बेशक ईंदी, मगर जवाब ॾे सूरत कहिड़ीअ में ईंदी? पाण ई चुप थी वेंदो। कुरान क़बर में ईंदो ज़रूर, सूरह मुल्क रात जो इशा खां बाद पढ़ी वेंदी आहे, पढ़बी आहे। छा जे लाइ पढ़ंदा आहियूं? उलमा खां ॿुधंदा आहियूं, जेको सूरह मुल्क जी तिलावत कंदो या ॿुधंदो, रब क़बर में गाला गाला क़बर में आसानी फरमाइंदो। जॾहिं सूरह मुल्क या सॼो कुरान क़बर में ईंदो, ईमान बेशक ईंदो, लेकिन जवाब ॾे कहिड़ी सूरत में ईंदो? जवाब ॾे। रोज़ो क़बर में ईंदो, कहिड़ी सूरत में ईंदो? जवाब ॾे। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, जेकॾहिं तोखे चवे त कुरान इन रेल सूधो ईंदो, पननि सूधो ईंदो, पोइ उनखे जवाब ॾे त रब जे महबूब ॿुधायो आहे कुर्बे क़यामत ईंदी, तुंहिंजो रेल इते हूंदो, इहे तुंहिंजा पन्ना इते हूंदा, अखर ग़ाइब थी वेंदा। कुरान अर्श खां जीअं आयो आहे ईअं ई वेंदो। जवाब ॾे, आयो कंहिंजे थ्रू आहे? चओ ज़ुबाने मुस्तफ़ा मां आयो आहे। चओ वेंदो बि मुंहिंजे मुस्तफ़ा करीम जे ज़ात वटां। याद रखी छॾ मुसलमान, रब्बे ज़ुल जलाल जा बाना मौलाना साहब खे चओ ए प्यार में विढ़जन, घट वध न ॻाल्हाइजां, फ़क़ीरनि जो शान नाहे। चईंसि निमाज़ ईंदी, सूरत कहिड़ीअ में? जॾहिं चुप थिए चईंसि हलिया मां थो ॿुधाई। चवंदो ॿुधा। चईंसि निमाज़ छा खे चइबो आहे? चवंदो अल्लाह जे फ़र्ज़ खे। चईंसि अल्लाह जो फ़र्ज़ छा खे चइबो आहे? चवंदो अल्लाह जे। चईंसि निमाज़ में पहिरीं छा थींदो आहे? चवंदो आहे नियत कबी आहे। चईंसि नियत करणु कंहिं सेखारी आहे? चवंदो मदीने जे साईं। छा चवंदो?
निमाज़ जी नियत करे छा कंदो हई चवंदो तकबीर तहरीम चवंदो हां कीअं चवंदो हई हथ ॿई मथे खणंदो हां चईंसि हथ खणण तोखे कंहिं सेखारिया चवंदो मदीने जे साईं पोइ छा कंदो हई चवंदो मां क़याम में बीहंदो हां चईंसि क़याम में बीहण तोखे कंहिं सेखारियो चवंदो मदीने जे साईं रुकू कंदो हई रुकू करण कंहिं सेखारी चवंदो मदीने जे साईं सजदा कंहिं सेखारी चवंदो मदीने जे साईं चईंसि पोइ निमाज़ छाखे चइबो आहे जो मुंहिंजे मुस्तफ़ा जे किरदार जो नालो निमाज़ कीअं थो चवीं पाछो मौजूद हूंदो ज़ात कान हूंदी ज़ात हूंदी तॾहिं त पाछो हूंदो याद रखी छॾजा निमाज़ भी कब्र में हूंदी रोज़ो भी हूंदो ज़कात भी हूंदी हज भी हूंदो तुंहिंजूं नेकियूं बि हूंदियूं सभई मगर उन सभिनी जी सूरत कहिड़ी हूंदी चओ ज़ाते मुस्तफ़ा जे सूरत में ईंदा तुंहिंजी निमाज़ भी रोज़ो भी हज भी ज़कात भी मूंखे सॼे क़ुरान मां हदीसुनि मां तारीख़ मां ॾेखार कब्र में कंहिंखां पुछनि त निमाज़ पढ़ी या न रोज़ो रखी या न हज कई या न क़ुरान पढ़ी न कोई सवाल कब्र में कोने टे सवाल पुछंदा मर रब्बुक तुंहिंजो परवरदिगार केरा चवंदो रब्बी अल्लाह मां दीनुक तुंहिंजो दीन कहिड़ो आहे ईसाई है यहूदी है केर है चवंदो मुंहिंजो दीन इस्लाम आहे जेकॾहिं दीन इस्लाम चए पंहिंजे रब जी रबूबियत क़बूल कये हालांकि कम तुंहिंजो ज़ाहिरी तौर ते थी वियो पर न इहे ॿई सवाल तोखां अंधेरे में थींदा इहे ॿई सवाल तोखां अंधेरे में थींदा बस अंधेरे में ॿई सवाल थी बस थींदा नूर वारी ज़ात ते पहुची वेंदी नूर वारी ज़ात पहुची वेंदी तुंहिंजे अंधेरी कब्र में उजालो थी वेंदो उहे मुनकर नकीर तोखे महबूब ने इशारो करे हो ॿई सवाल गौर कर हो ॿई सवाल अण ॾिठा पुछंदई पर हे सवाल ॾिसी पोइ पुछंदई ॾेखारे पोइ पुछंदई मलकान तक़ूल हक़ हाज़र रजुल ॿुधा त हिन हक़ वारे महबूब जे लाइ दुनिया में छा चवंदो हुए जेकॾहिं दुनिया में पिरीअ सां प्यार कंदो हुए त रोई चवंदे इन घड़ीअ लाइ सिकंदो हुयुसि मौला कॾहिं कब्र में पुॼाईंदे जो पंहिंजे महबूब जो हली दीदार कंदुसि आशिक दीवानो त मौत ला सिकंदो आहे उनखे ख़बर आहे इहा दुनिया ऐं कब्र इहा विच में जेका घड़ी आहे इहा ई त इम्तिहान जी घड़ी आहे इन करे मुंहिंजा दोस्त ज़िक्र ऐं दुरूद में गुज़ारींदो आहे जीअं दुनिया खे छॾिया महबूब साम्हूं अचे त कदमनि ते किरी पई चवां महबूब तुंहिंजे दीदार लाइ सॼी ज़िंदगी तड़पंदो हुयुसि पोइ जे मुंहिंजे पुन लॻे सुञातई न त पोइ छा थींदो अल्लाह अल्लाह मुंहिंजे रब जो हुकुम थींदो त मुंहिंजे महबूब जे सुञाणण वारे खे हाणे जो हाणे जन्नत जी दरी खोले ॾियो त वेठो मज़ा वठे अदा ईअं ई सभई मौलवी चवंदा आहिनि ॻाल्हि ईअं चवंदा आहिनि पोइ मां तोखे थो चवां त हिसाब कब्र में थी वियो या आख़िरत में थींदो जवाब ॻाल्हि सॼी दीदार यार जी आहे महबूब खे कब्र में सुञातई टिकेट तोखे मिली वई हाणे रुगी तोखे गाॾीअ में वेहण जी ज़रूरत आहे सीट तुंहिंजी कंफर्म थी वई टिकेट मिली वई माना सीट कंफर्म थी वई कब्र में जन्नत जी दरी खुली वई टिकेट तोखे मिली वई हाणे टिकेट वठियो सुकून सां वेटिंग रूम में वेठो हुजो जंहिं वटि टिकेट न हूंदी आहे उहो ॿाहिरि पियो फिरंदो आहे जंहिं वटि टिकेट न हूंदी आहे काथे हूंदो आहे ॿाहिरि पियो फिरंदो आहे वेटिंग रूम में कहिड़ो वेहंदो आहे एसीअ में कहिड़ो वेहंदो आहे पखनि ते केरु वेहंदो आहे छो जंहिं वटि टिकेट हूंदी आहे जंहिं मुंहिंजे महबूब जो न दीदार करे कब्र में सुञातो उनखे टिकेट मिली वई माना सीट कंफर्म थी वई त जन्नत में तुंहिंजो बंगलो तयार आहे हाणे जेसिताईं क़यामत अचे तेसिताईं वेटिंग रूम में वेह माना आराम वारे कमरे में वेह उहो ई कमरो उहा ई कब्र हूंदी
जन्नत मां दरी खुली वई क़यामत अचण ते ख़बर ही कान पवंदई त कीअं वक़्तु गुज़री वियो। ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़, अञा जेकॾहिं सादर लफ़्ज़नि में मूंखे चवण ॾी त दुनिया जे तख़्ते ते निमाज़ सां सहाबी कोन बणियो, इबादत सां सहाबी कोन बणियो, रोज़े हज ज़कात सां सहाबी कोन बणियो। ज़मीन जे तख़्ते ते इमाम आज़म अबू हनीफ़ा 40 साल इशा जे वुज़ू सां फजर जी नमाज़ पढ़ी मगर सहाबी रसूल कोन बणजी सघियो। छो त मुंहिंजा दोस्त इबादत सां वली गौस कुतुब बणबो आहे। सहाबी फ़क़त हिकु दीदारे यार सां थींदो आहे, महबूब जे झलक सां थींदो आहे। जॾहिं ज़मीन जे तख़्ते ते बादज़ अंबिया आला थियण जे लाइ मुस्तफ़ा जो दीदार ज़रूरी आहे त पोइ जन्नत रब जी रज़ा आहे उते बि वञण जे लाइ सुञाणप मुस्तफ़ा ज़रूरी आहे। महबूब जे दीदार सां जीअं हिते इंसान इज़त वारो थींदो आहे ईअं क़ब्र में भी इज़त वारो थींदो आहे त हशर में भी इज़त वारो थींदो आहे। ओ मुंहिंजे आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मीलाद करण वारा तोखे लख लख मुबारक हुअनि, तोखे लख मुबारक हुअनि जो ही अंदर तुंहिंजे में जेका धात अर्ज़ कयमि इहा धात तुंहिंजे अंदर में मौजूद आहे तॾहिं तोखे छिक थी थिए, तॾहिं तोखे छिक थी थिए। कम कारियूं छॾे करे अञा भला सवलो करे अला पाणी थोरो ॾिजे आहे छा त राति ॾींहुं हली हली मुंहिंजो ॾोह कोन्हे अदा। सफ़र महीनो महरम महीनो रबीउल अवल शरीफ़ में हलूं पिया। अल्लाह ताला करम फरमाईंदो तव्हां थोरो भला दुरूद जो थोरो ईअं झलको ॾेई वठो। मुंहिंजा दोस्त कहिड़ो अर्ज़ पे कयो? सुभान वासनी तुझे न इश्क दा कुर्बान। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, मुंहिंजे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे आमद जी ख़ुशी मुंहिंजे हुज़ूर जे चाचे अबू लहब कई। अबू लहब कई पर भाइटियो समझी, ख़ुशी कई पर गाला गाला ख़ुशी कई पर भाइटियो समझी। आंगुर जे इशारे सां चई बानीअ खे जंहिं अचे ॿुधायसि त तोखे मुबारक आहे, तोखे भाइटियो ॼाओ आहे त भाइटियो समझी अबू लहब आंगुर जे इशारे सां बानीअ खे आज़ाद कयो, आज़ाद कयो। जॾहिं उनखे ख्वाब में ॾिठो वियो कहिड़े हाल में ही चे ॾाढे अज़ाब में हा का तकलीफ़ अचे हा जॾहिं न सूमर जी राति थींदी आहे नूर जी बरसात थींदी आहे हिन आंगुर मां उहो खीर निकिरंदो आहे। उहो जॾहिं न आंगुर वात में विझंदो हा त उन खीर जे सदके में मूंखे कुझु बि तकलीफ़ महसूस कान थींदी। इन आंगुर में छा आहे जे मलाइका ॾसींदा आहिनि त इन आंगुर सां तो मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा खे भाइटियो समझी ख़ुशी कई हुई। अल्लाह तुंहिंजो इहो थोरो बि महबूब ते बर्दाश्त नथो करे। जंहिं भाइटियो समझी आंगुर जे इशारे सां ख़ुशी कई अखियुनि सां ॾिसण वारे पंहिंजे ख़ानदान वारे त उनखे भी अल्लाह अजर ॾिनो जेको 1400 साल गुज़री चुका आहिनि जबलनि ऐं झंगलनि जे विच में महीननि जा महीना आलमनि जे पुठियां डुके मूंखे तारीख़ ॾियो, मूंखे तारीख़ ॾियो। छाजी तारीख़ ॾियो? अचे महबूब जो शान ॿुधाए त ॿुधी दिलि ठारिया। आलमनि जे पुठियां वीचारो डुके मौलविन खे मिनतू करे डेकोरेशन वारे सां ॻाल्हाए पंहिंजो ग़रीबी हाल आहर जेको ख़ुदा ॾेस ख़र्चो करे अंगण बुहारे रस्ता बुहारे। मां तोखां थो पुछां रब ॾिसी रहियो आहे या न? जवाब ॾे। रब ॾिसी रहियो आहे या कोन ॾिसी रहियो आहे? ॾिसी रहियो आहे। कहिड़ी नियत सां करे रहियो आहे? चो इन नियत सां करे रहियो आहे त मुंहिंजे महबूब जे आमद जो महीनो आहे जेको दीवानो परवानो मुझे मदीने वारे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे आमद जी खुशी दीवानन ऐं परवानन वांगुरु करे। मां तोखां तुंहिंजे दिल जो सवाल थो पुछां छा मुंहिंजो रब उन जो थोरो रखंदो?
गाला गाला थोरो रखंदो कतन कोन रखंदो मुझो रब कंहिंजो भी थोरो कोन रखंदो पर छा मुझे मुस्तफा जो ही जुमलो ना है मुझे आका करीम फरमायो सभिनी जा थोरा मां मुस्तफा लाहे छॾिया पर हिकड़े अबू बकर सिद्दीक जो थोरो आ जेको मुझो रब उनखे अजर अता फरमाईंदो हिक यार जे नाले महबूब फरमायो उन जो थोरो बाकी आ जेको रब उनखे अजर अता फरमाईंदो सभिनी जा थोरा लाहे छॾियमि याने मुझो मुस्तफा तोखे ॿुधाए रहियो आ त तुंहिंजा थोरा भी लाहे छॾिया अथमि कीअं तूं 1400 साल पोइ पैदा थींदे मां मुस्तफा अॻे ई तोला दुआऊं घुरी रब खां तोखे बख़्शराए छॾियो आ तू बाद में पियो तैयारियों करी 1400 साल अग मुझे करीम रब जे दरबार में मुझे महबूब मुस्तफा दुआऊं घुरी तो असां के बख़्शरायो आ अल्लाह जे दरबार में दुआऊं घुरियो महबूब जो दुआऊं कबूल थी वयो पो जेके दुआउन जे सदके में बख़्शजी वया उन्हनि के रब ड्यूटी ॾेई छॾी बख़्शजी अॻई वया हो महबूब जो ख़ुशी कयो त मां रब अञा भी जन्नत में अगते करे छॾिया मुझे आका करीम जे मीलाद करण वारा बस आखिरी जुमला चवा त मीलाद देगन जो नालो न थई मीलाद जलसन जुलूसन जो नालो न थई मीलाद लाउड शामियाने ऐं मूवी जो नालो न थई बेशक ये सब मीलाद शरीफ जे हिस्से में शामिल हन लेकिन मीलाद छा जो नालो आ जो मीलाद मुझे महबूब सा दिली प्यार जो नालो आ मोहब्बत जो नालो आ इश्क जो नालो आ मोटी तो चऊं पहरे जुमले ते ओ पाण के गरीब समझण वारा तू गरीब पहला गला तू गरीब बियो कुछ भी न थई 12 रबीउल अव्वल जी रात अची रही आ रब जे रहमत जी बरसात वसी रही आ जी मुझा दोस्त अजीज 12 रबीउल अव्वल जी रात अचे भला भला 10 जा नोट घणी ताकत न थई 10 रुपया जेतरा बचड़ा बाहिरन के भी छड़े पाड़े वारन के भी छड़े जेतरा बचड़ा घर में थे जी 12 रबीउल अव्वल जी रात थे चंड ते नजर पवे घर जे बचड़न के सॾु करे भर में विहार सभिनी के 10 रुपया नंढड़न के खर्ची दे नंढड़ा तो के भाकुर पाइंदा को चोंदो नाना छाजे ला खर्ची थोड़ी को चोंदो बाबा छो तो खर्ची दी उन्हने के भाकुर पाए चो इन करे खर्चू थो दिया जो अज मुझे मुस्तफा जे अचण वारी रात अज रबीउल अव्वल जे 12 जी रात ये उहा रात जह रात जे सदके अल्लाह कायनात ते वसई पंहिंजे रहमत जी बरसात उन बचड़न के पंहिंजन बचड़न के रुगी 10 रुपया खर्ची दिने हाणे याद रख इहे बचड़ा हर महीने चंड ॾिसबो तोखा पुछंदा बाबा दे खबर रबीउल अव्वल कदे थो अचे ये सच है या न कह चयो त तू गरीब है छो तू गरीब है तू गरीब नहीं दिल रब तोखे ॾिनी आहे सौदो थई दिल जो खुदा जी ज़ात थी जाने 1000 दफ़ा ॿुधो हूंदे मां भी बयान करे तो वठा उन मिस्कीन जो किस्सो जेको वडो मीलाद कंदो हो सिज बपाछा हलंदे हलंदे हालो गरीबी थी वयो ओ जेके देगियूं ऐं फंडरू करण वारो होयो अल्लाह कुरान में फरमायो आ वलनबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ वल जूअ वनक़सिम मिनल अमवाल वल अनफुस वस्समरात वबश्शिरिस साबिरीन अल्लाह चयो मां आज़माईंदो हां कदे दुख ॾेई
कदे सुख दे मैं गुलाम कादर जी बुधायो कदे माकड़ियों मोकले फसलन के तबाह करे आजमाइंदो हां कदे औलाद दई आजमाइंदो हां कदे खसे आजमाइंदो हां मुझो रब तो चवे कामयाब होआ खुशखबरी उन जेला जह दुखन ते सब्र कयो मां रब उन खां जुदा नाया अजीजा ने मन हाल गरीबी थी वयो आ कुछ भी न बचो आ जेके घर में को कपड़ो पियल होयो ओहो विकरो करे बटड़े रुपया या पैसा मिलिया बाजार में भुगड़ा वनी वरते छा वरते भुगड़ा तो बिठा होया या फिका होया भुगड़ा झोल में ओहो जवान खयो तो घुमे घटन में जेको सवे देगियो लाही दो हो मुझा दोस्त अजीज बेनियाज दिसण वारो दिसी रहियो आ जुबान ते तवार केड़ी तवार पहरी तवार त गडजी चो आयो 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 सरकार आयो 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 सरकार बाहु जो लगी पई बहार दिल चवेती दिल चवेती झूमी चवा मत लख बेरा मरहबा चवा ओ मत लख बेरा मरहबा चवा सरकार जी आमद दिलदार जी आमद छा बिथी पे मीलाद करणो न छड़ी दासी जो इंशाअल्लाह ताला चा बिथी पे मीलाद करणो न छड़ी दासी या रसूल अल्लाह चवणो न छड़ी दासी हर आशिक निर्वार बाहु जो लगी पई बहार दिल चवेती झूमी चवा मत लख भेरा मरहबा चवा ओ दीवानो झोल में चना महबूब जो नातू भी गाइंदो थो वते दुरूद भी पढ़ंदो थो वते नंढड़न बारड़न के मुझे महबूब जे मीलाद जा ओहे चना खाराइंदो भी वते थो पियो बचड़न के विराए दई करे मोटी अचे मुसल्ले ते वेठो आ रोई पंहिंजे रब जे दरबार में शुक्रानो थो अदा करे ओ मुझा मौला ओ मुझा करीम रब बेशक हालो गरीबिया पर मुझा अल्लाह साईं तुझा करोड़े करम जो हिन हाल में भी पंहिंजे महबूब जे मीलाद करण जी खुशी नसीब कई थई शुक्रानो अदा करे सुम्ही रहो अख अख सां लगी यार दीदार छा कयो अगते जी मंजिल थी सुजे गले जो हाल तो सुजे दिल चवे थी ये गलो चीरे महबूब जो नातू पर दोनों जवानी के मस्ती में चूर न तेरा कसूर न मेरा कसूर अजीजा ने मन उन गरीब मिस्कीन अख अख सा लगी छाथो दिसे अल्लाह जी कुदरत कयामत जो ॾींहुं बर्पा थी वयो आ अजीब मैदान दुनिया जा मीलाद जा महफिलन वारियों देगियों जेको कुछ कयो थल इए वडे मैदान में मौजूद आ लेकिन मुझा चना मुझे मुस्तफा जे झोल में मौजूद मुझो करीम आका निहारे फरमाए तो आए अल्लाह जा बाना तो जो ही कयल मोहब्बत वारो मीलाद इश्क वारो फैसलो अल्लाह जे रजा के हासिल करण वारो दलील सोली सिंधी में दिया या इल्म पर जो इल्म और अगते वनी से कराची दी जा इते असा फकीरन के सोली सिंधी में बुधायो ठीक है ना निकाह कह जी सुन्नता गालायो पाजे न्याणिन जो शादियों करायो पुत्रन जो शादियों करायो महल सा कराए बार का आजाद थियो अजीजा ने मन निकाह मुझे महबूब जी सुन्नता खुशी थी दिया याद
मुझे मुस्तफ़ा करीम छा फरमायो निकाह कुंड पासे में न कयो जेके ना छोकरा ॾाढा मुर्सी थी करे कुंड में निकाह कंदा आहिनि 2.5 महीना खां पोइ छोकिरी माइटनि में छोकिरो वरी रेल में उजेल में इहो निकाह न कयो मुझे मुस्तफ़ा करीम फरमायो निकाहन जो ऐलान मस्जिदन में करायो मस्जिदन में ऐलान करायो पांजे दोस्तन के घुरायो पांजे मिटन के घुरायो पांजे माइटन के घुरायो ऐलान करे मस्जिदन में निकाह करायो पो खुशी में खार को छटियो वही विरहायो खुशी जो इजहार कयो मुझे आका करीम जे दरबार में जडे सहाबा जे बचड़न जो शादियों थींदियूं हुयो अजीब मंजरा जेडी मल खार को उछलाए भी हुयो ये सहाबी दीवाना मस्ताना खुशू कंदा होया जे नंढड़ा बार एक बे खां खसींदा हन ये खुशी जो इजहार कंदा होया छो त मुजो महबूब खुश थींदो होयो खुशी जे टाइम ते खुशी करण जो हुक्म शादी निकाह सुन्नता मुझे महबूब जो अल्लाह जे महबूब फरमायो जदे केर शादी जी दावत देव जरूर उन में विदा कयो वरी शादी करण वाले के हुक्म थियो ऐलान करे दावतों दे रुगे शादी निकाह में सबनी के गडु करे पो निकाह जी खुशी कयो मुझे मुस्तफ़ा फरमायो शादी करण का पो वलीमो जरूर कजा ऐ वलीमे में मिट माइट दोस्त गडु करे उनने के खाराए जा मुझो मुस्तफ़ा बुधाए रहो आ त जेका अल्लाह खुशी दे उन खुशी के अकेलो न पर मिटन माइटन सा गडजी कजा तो पो जेकर निकाह जी खुशी मिटन माइटन को सवा अकेलो न कजा तो पो मुझे महबूब जे आमद जी खुशी वरी अकेलो कीअं कंदे जे न पिया न मिलनी त घर जा भाती गडु करे वठजा पांजे बचड़न के गडु करे हजरत आमिर अंसारी गाल मा गाल निकरंदी थी वने देर थी विंदी 12 रबीउल अव्वल जी रात मदीने जो ताजदार हजरत अबू अयूब अंसारी जो रज़ी अल्लाह ताला अन्हु सा गॾिजी रात जो निकरन था वींदे वींदे सदर जो गुलाम आमिर अंसारी मुझे करीमा का जो गुलाम जडे उन जे घर का गुजर थियो आ उन जे घर में आवाज अची रहो आ मुझे मुस्तफ़ा करीम फरमायो अबू अयूब जी का आवाज अची रहो आ रात जो काफी हिस्सो गुजरी हाँ मुझा आका घर में आवाज अची रहो आ मुझे महबूब फरमायो दरड़ो खड़कायो वयो आमिर अंसारी जीअं जो दर ते महबूब के डिठो खुशी में नचण कुॾण में शुरू थी वयो ऐ आमिर हिन टाइम ते तुझे घर में आवाज अर्ज तो करे आका अज 12 रबीउल अव्वल जी रात मां पांजे बचड़न के गडु करे अल्लाह जो शुक्रानो अदा करण ला पांजे महबूब ते शेर हसन सुने जा जेके ना तू ऐ शान में चयल हन उहे मां चवा पियो बचड़न के बुधाया पियो त महबूब जो शान गाया जे महबूब अजो की रात में न अचे खबर ना है असा जो केड़ो हाल हो जे हजरत आमिर अंसारी ये चयो मुझे महबूब मुस्तफ़ा मुरक्यो त आमिर अंसारी दाह करे चयो मुझा आका मां केडो खुश नसीब हां खुशी घर में पियो कया मुझे रब मुझे महबूब के मुझे अंगण ते बिना दावत जे मोकले छडियो मुझे महबूब मुस्तफ़ा फरमायो अल्लाह ताला तुझे अंगणन के आबाद फरमाइंदो मुझे मुस्तफ़ा जो मीलाद जो इंशाअल्लाह कंदासी बियो न पुगो तो पांजे घर में बचड़न के वठी वेहारे भी महबूब जो मीलाद गला गला महबूब जो मीलाद कंदासी महबूब जे मीलाद मां मुराद छाहे त पांजे दिल में खुशी पैदा कर पांजे बचड़न के दुरूद व सलाम सिखार लेकिन महबूब खुश कदे थींदो तू खुश कदे थींदो जने बच्चो तुझो चवण वठंदो या न वठंदो त को आखिरी जुमलो गाला बच्चो तुझो चवण वठंदो त खुश थींदे पर जे चवण न वठे त गाला गाला केडो भी चवे त मां बाबे जो एतरो हलाली पुट हां मां बाबे सा हेडो प्यार तो कया पर जे चवण न वठे त दिल ठरियल हुंदी या मरियल हुंदी
सच्ची गाल बुधा बरेल होंदी न पो छो न तो सोची जेकर तुझो बच्चो तुझो चवण न वठे दावा केडी भी करे पर तुझी दिल ठरल न होंदी उम्मती महबूब जो थी करे ऐं मुझे मुस्तफा करीम जो चवण न वठे पो बुधा मुझे मुस्तफा जी दिल के ठारे थो या मुझा दोस्त आज़ारे थो जवाब दे ईमानदारी सा बुधा जे चाही तो मुझे मुस्तफा करीम जी दिल मा ठारिया मुझो महबूब मुते राजी हुजे तो पो मुझा दोस्त 5 वक्त नमाज पाबंदी सा पांजे बच्चड़न के नमाज जी ताकीद कर याद रखी छद औलाद जेला वडी दौलत मिल्कियत ही ना है या त खत्म थी विंदी औलाद के दौलत दे त दीन जी दौलत दे बच्चड़न के कुरान पढ़ा जो सुभाणे तुझे मौत मथा अचे त भर में भी को कुरान जी यासीन त पढ़ाई ओ मुझा दोस्त बच्चड़न के कुरान पढ़ा ओ हिते दिस्तार मथे ते कन तुझे ला अल्लाह जन्नत में महल तैयार कराए छदे अल्लाह जे घर के आबाद कर मस्जिद शरीफ अगर ठहला उनके अन्या सुहणो बना पर जे मस्जिद ठहल ना है तो बीणी बाह दई मस्जिद के ठारा उन बादशाह जो किस्सो याद कर जहे वायदो कयो हो त पांजे हथ जे कमाई सा मस्जिद ठाही दुम सजी बादशाही जो खिदमतू दे अचे सुट वटींदो हो वो शाम जो 8 दे 15 दे मुझा दोस्त लिबास मटे कहीं बे शहर में व्यापारी थी सुट पाण विकणण वींदो हो जेके पैसा मिलंदा हस मस्जिद जो कम कराइंदो हो उन जो दादलो वजीर सब कुछ दिसंदो हो बादशाही ख्याल एकड़े ने वजीर के जेके घुरणियो तई सो घुर जे बादशाह अज जे राजी थी पियो ही त हिकड़ो अर्ज कबूल कर केड़ो जे मुजी अध पगार इन मस्जिद जे तामीर में लगा बादशाह जस ए कोन थींदो जे बस को बियो कुछ न खपे जे बियो कुछ घुर जे भला चौथो सोची न चे भला 8 सोची न चे भला हिकड़ो पैसो हिकड़ो दफो मुझो मस्जिद में लगा चे चंगो इहो कबूल थो कया हिकड़ो पैसो उन जे पगार मा लगाई वो हिकड़ी सिर मिली उन टाइम ते जेको कुछ मिलियो रात थी बादशाह ख्वाब दिठो जन्नत में पहुंची वयो हां ब महल गडहन हिकड़े महल ते मुझो नालो लिखियो पयो आ बे महल ते मुझे उन वजीर जो नालो लिखियो पयो आ पुछा तो कया दारोगन खा हे मुझो महल छाजे करे हे वजीर जो महल छाजे करे ची तू अल्लाह जो घर जमीन ते पियो ठहराई रब तुझे ला महल जन्नत में ठहराए छडियो चे वजीर ची तो हिकड़ो पैसो कबूल कयो पर हुन जी दिल चाहे पई मुझी पूरी पगार लगी वने भले हिकड़ो पैसो तो कबूल कयो मुझे अल्लाह पैसे के कोन दिठो मुझो रब दिल ने जो मालिक सुबह तो बादशाह ऐलान करे छरियो से हैदरी साहब बादशाह ऐलान करे छरियो बाबा अल्लाह जे घर में जेके वंड वठणो भले ची वंड वठे ची बड़ा जने महल मुझे जेड़ो बेन जो भी ठहे तो सबनी जा छो न ठही वजन त अल्लाह जे घर में जे कदे 5 रुपया भी खर्च कंदे ये तुझा विया कोन ये तुझा हथी कहांगा इए था प्या वधनी जे डीएपी कलर ते ना फसल वधंदो आ इए तुझा ओए पैसा वधन था प्या जन्नत में महल जे सूरत में मिलंदे अल्लाह जो घर आबाद कर मुझे महबूब मुस्तफा जे शरीयत सा प्यार कर हां ए गनी दुखियों जरूर आहिन छो त मोजा दोस्त अजीज या रस्तो भी डाढो दुखियो आ पर इने के आसान कर जो जे पहरो दस्यो मई त ही अंदर में जेस ते धात पैदा न थींदी तेस ते इहो कम दुखियो आ हाने धात भी की पैदा थे कलब कटजी वयो आ तो हाने देर न कर अल्लाह वारन जादो गोदा बनी वेह अफलाक से लाई जाती है सीनों में छुपाई जाती है अरे इश्क व मोहब्बत की मैं हाथों से नहीं नजरों से पिलाई जाती है कहे कामिल जे निगाह जो शिकार थी विंदे बेड़ो पार थी विंदई बस हिकड़ी आंगुर जो इशारो दींदई तू निड्र कदे दिल पई अल्लाह अल्लाह कंदी तू मुझा दोस्त निड्र में ख्वाबन जी दुनिया में हलियो वञ फरिश्ता लिख
लिख लिखा में लिख लिखा में लिख लिखा में छो सचल सयां गुर जह दिल पीता इश्क दा जाम सादिल मस्तो मस्त मुदाम तो अल्लाह अल्लाह करे सुमी पिए इहो अल्लाह अल्लाह पाण ही कोन थींदो ए अगारो ॾिसां पियो तो मोटरसाइकिल ते हिकिड़ो चरियो नचंदो पियो अचे छो पियो नचे केर पियो इनखे नचाए ईअं नचण सवलो कोन्हे तूं त नची ॾेखार लॼ थींदी छो लॼ थींदी जॾहिं ॿिए जे काज में वञिबो आहे त लॼ थींदी आहे पर जे पंहिंजो काज हूंदो आहे त हथ ज़ोरीअ खॼी पवंदा आहिनि जंहिंजो जंहिंसां प्यार हूंदो आहे उहो जॾहिं उनजो नालो ॿुधंदो आहे त हथड़ो खॼी वेंदो आहे उनजो मां सोचां पियो हे दीवानो हे मस्तानो मुंहिंजे महबूब जे मीलाद जे ख़ुशीअ में मोटरसाइकिल ते पोयां नचंदो पियो वञे ऐं मुस्लमान अल्लाह जो क़ुरान गवाह हुआ ॿुधी छॾ ऐं ग़रीब तो इहो न सोच तो हथड़ा खणी नचो तुंहिंजो इहे ज़ाया विया हलिया रब जो क़ुरान ॿुध त मां उथां थो अल्लाह फरमायो اليوم نختم على أفواههم وتكلمنا أيديهم وتشهد أرجلهم بما كانوا يكسبون अल्लाह से फरमाए जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो ज़ुबानुनि ते ताला लॻी वेंदा ठगी तो वारी ख़त्म अटकल तो वारी ख़त्म अल्लाह तो फरमाए हथनि खे इजाज़त ॾींदुसि हथ ॻाल्हाईंदा पेरनि खे इजाज़त ॾींदुसि पेर गवाही ॾींदा ओ मुंहिंजे महबूब जे मीलाद जे ख़ुशीअ में झर जंग में हथ खणण वारा हे रब जो क़ुरान ॿुधी जंहिं इश्क में हथड़ा पियो खणी क़यामत में इहे हथ गवाही ॾींदा मौला दुनिया वारा पुटनि जे ख़ुशीअ में नचनि पिया मगर हे तुंहिंजो दीवानो असांखे नचराईंदो हो पर महबूब जे मीलाद जे ख़ुशीअ में मुझा दोस्त अजीज बस तकरीर पूरी थी इन वायदे सां गॾु हितां उथ त इंशाअल्लाह ताला हाणे रोज़ रात जो जेॾी महिल बचड़ा न मुंहिंजा सुम्हंदा उन्हनि खे रोज़ महबूब ते दुरूद पढ़ाईंदुसि ऐं थोड़ी थोड़ी रोज़ ख़र्ची ॾींदुसि जेका पुॼे रुपयो पुॼे ॿ पुॼनि रोज़ बचड़नि खे न ॾींदे चईनि बाबा अॼु महबूब ते दुरूद पढ़ो त तव्हांखे ख़र्ची ॾियां रोज़ मीलाद जो मज़ो वठ रोज़ मीलाद जो मज़ो वठ बचड़नि खां दुरूद पढ़ा उनखे 5-5 10 जेके रब ॾे पंहिंजे बचन खे थो ॾे उन्हनि खे ख़र्ची ॾी ॾे उहे पुछंदा बाबा छो चईनि बाबा मुंहिंजे आका जो मीलाद जो महीनो आहे न बस रोज़ उन्हनि खां दुरूद पढ़ाए उन्हनि खे चओ कलमो पढ़ो कलमो पढ़ी सभिनी खे चओ उहे बचड़ा तोखे चवनि बाबा अल्लाह हाफ़िज़ तूं चवीनि बच्चा अल्लाह हाफ़िज़ माउ खे चवनि अम्मा अल्लाह हाफ़िज़ माउ चवे बच्चनि खे अल्लाह हाफ़िज़ कलमो पढ़ी पाण भी सुम्हो बचड़नि खे भी सुम्हारियो अल्लाह हाफ़िज़ जो लफ़्ज़ चई आराम कयो मां तव्हां खां थो पुछां तव्हां पंहिंजे बचड़नि खे अल्लाह जे हिफ़ाज़त में ॾेई छॾियो बचड़नि वरी तव्हां खे अल्लाह जे हिफ़ाज़त में ॾेई छॾियो ॿुधायो सॼी राति अर्श जा मलाइक तव्हांजे घरनि जो पहिरो ॾींदा या कोन ॾींदा सवलो नुस्ख़ो मिली वियो न एतव अल्लाह वारनि जे ग़ुलामनि जो शार्ट कट रस्तो ॿुधाए सजण साईं जे फ़क़ीर जो त ग़ुलाम जो इहो जुमिलो यादि करे छॾ सुम्हण वक़्तु कलमो पढ़ बचड़नि खे पढ़ा जॾहिं न मौत मथो ईंदी इज़राइल चवंदो तयारी कर अञा हू चवंदो तयारी कर तूं जल्द में चवंदे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूल छो तोखे आदत हूंदी न सुम्हणो पोइ आहे पहिरीं कलमो पढ़णो आहे वरी जीअं निंड मां उथी अखि खोले चओ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद ईअं न त उथण सां अखियूं न पढ़जनि मोबाइल में हथु लॻे कंहिंजो मैसेज त कोन आयो न ईअं न कर उथण सां चओ ला इलाहा
इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बचड़न में आदत है जो 8-10 ॾींहं मेहनत कर, इंशाअल्लाह ताला या तुझे जुबान ते जॾहिं विर्द अची वियो न, पोइ कलमे उथण वारे पढ़ण जो फ़ाइदो कहिड़ो थींदई। जेॾी महिल कबर में सभई सुम्हारे मोटंदई, मुनकर न गिरे उथ घणे मगी कई त तोखे त आदत पियल आहे, जीअं हो चवंदई उथ, तू चवंदे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। मलाइक चवंदा मौला हिन चरे महबूब जे दीवाने त बिना पुछण जे सभु कम पूरा करे छॾिया, हाणे सवाल जवाब कहिड़ा कयूं। रब चवंदो मुंहिंजे महबूब जे दीवाने खां छा था पुछो, जन्नत जी दरी खोले ॾियो सवेरो ठठा करे। अमल नंढड़ो अजर तमाम वॾो, ईअं कंदासीं इंशाअल्लाह ताला। बस मुझे ईअं कंदासीं, अल्लाह कंदो तव्हांजो बेड़ो पहाड़ थी वेंदो। अल्लाह ताला हिननि कलबनि खे ज़िक्र सां आबाद कंदो, पंहिंजे कामिल मुर्शिद जे मोहब्बत सां अल्लाह ताला आबाद फरमाईंदो। कॾहिं न कॾहिं मौक़ो मिले मुझे सजण साईं जे दरबार ते ईंदो कर, जेकॾहिं हिन मोहब्बत जे मेड़ाकनि में न ईंदे त इश्क जूं ॻाल्हियूं किथां ॿुधंदे। अल्लाह तव्हां असांजे दिलनि खे अल्लाह जे ज़िक्र सां आबाद करे, अल्लाह ताला तव्हां असांजे घरनि खे ख़ुशियुनि सां आबाद करे, अल्लाह ताला तव्हां असांजी ज़मीनुनि खे फसलनि सां आबाद करे, पूरे आलम इस्लाम खे रब आबाद करे। ॿिए पहिरीं जी नमाज़ हींअर चो पढ़ंदासीं, ॿिए पहिरीं जी नमाज़ हींअर ॾिस इते थोड़नि जवाब ॾिनो, ईअं न कर, हे ॿाहूं थो ॿध, ख़ुदा खे मञ, ईअं न कर। कहिड़ी ख़बर आहे अॼु यार जे रहमत खे जोश हुजे, कहिड़ी ख़बर आहे अॼु पुनल राज़ी थी पवे। बस इंशाअल्लाह ताला तोखे नंगर बि थींदो, सभु कुझु थींदो। पोइ हाणे इंतिज़ामिया वधीक बहितर फ़ैसिलो कंदी त आया नगर पहिरीं ऐं निमाज़ पोइ था कराइनि या निमाज़ पहिरीं नगर पहिरीं था करनि, इहो इंतिज़ामिया जो कमु आहे। मूं पंहिंजे तरफ़ खां तोखे अर्ज़ु कयो त निमाज़ इंशाअल्लाह ताला 5 वक़्त अदा कर। अज़ीज़ मतलब किथे अदा मुझे महबूब जे दरबार जो फारग तहसील आलिम भी आ, भलोड़ नात खान भी आ, भलोड़ नात खान। वो 5 मिनट खुशी सां वेहो या 10 मिनट वेहो, मुझे महबूब जो ही दीवानो नात पढ़ंदो वेही ॿुधंदो न दा चो इंशाअल्लाह ताला।